जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ के लोक कला अउ लोक संस्कृति हमर पहिचान ए। संगे संग छत्तीसगढ़ ला गांव के प्रदेश घलो कहे जाथे, काबर गांव में ही हमर छत्तीसगढ़ बसथे। छत्तीसगढ़ के पुरखा के गोठ म, छत्तीसगढ़ के पुरखा के गोठ के पहली एपिसोड म आप सब झन के स्वागत हे। आज गोठ बात करबो हमर जाड़ के बेरा म सबले बड़े हथियार, जेला हमन कथन अंगेठा अउ गोरसी। छत्तीसगढ़िया मन तो एला जानथे, आपो मन जानत हो, फेर अवइया पीढ़ी मन बर अउ कई झन छत्तीसगढ़िया अइसे हे, जेमन एला जाने नहीं, तिकर मन बर मेहा संजो के अउ रपोट के राखे हूँ। तइहा बेरा म जब कोई साल नहीं रहय, ना कोई स्वेटर नहीं रहय, साल स्वेटर के बात का करबे दादा, पहिली जमाना म चिरहा कुर्ता तक नहीं मिले पहिने बर। जाड़, अभी तो जाड़ के कमी पड़ गे हे। पहिली जाड़, अरे दादा जाड़, अभी तो गर्मी बढ़ गे हे। पहिली के जाड़ म जाड़ ला भगवारे बर प्रकृति के सहारा ले पहिली के छत्तीसगढ़िया मन, छत्तीसगढ़िया मनखे मन, जेमे पहिली नंबर में आय अंगेठा। अब अंगेठा काला कथे, तेला तुमन सब पूछहू या फिर जानत भी हो। अंगेठा मतलब लकड़ी के बड़े-बड़े कुटका, जेला एक ठन, दू ठन, चार ठन जोड़ के एक संघरा आगी बारे, अउ जाड़ बेरा म उही आगी के ताप ले अपन जाड़ ला भगाए। ये तो होइस अंगेठा के बात। अब दूसरा नंबर में आथे हमर गोरसी। गोरसी काला कथे? अब आगे गोरसी। गोरसी काला कथे? गोरसी माटी के एक ठन खोंधरो वाला, जेमे खोंधरो रहय, तेमे छोटे-छोटे लकड़ी के कुटका अउ छेना मन ला डाल के ओला आगी बारे अउ उही आगी के ताप ले अपन गर्मी ला भगाए हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन, सबो मन, जेला हमन कथन गोरसी। ये दुनों छत्तीसगढ़िया मन के एक अइसे अस्त्र रिहिसे या फिर हथियार रिहिसे, जेकर उपयोग ले खेती खार म किसानी करे जाए या फिर खेती खार में जोगवारी करे जाए, तब अउ कोठार म धान मिसे, तब हपाट के 4 बजे बिहना ले उठ जाए छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन अउ पहिली के पुरखा मनखे मन, अउ इही गोरसी अउ अंगीठा के माध्यम ले अपन जाड़ भगाए। अउ ये तो रहिस हमर जाड़ भगाए के दू ठन अइसे अस्त्र। अभी तो बहुत सारा आगे हे, स्वेटर आगे हे, साल आगे हे, दुनिया भर के आगे हे, लेकिन पहिली प्रकृति संग जुड़ के रहय हमर छत्तीसगढ़िया मन, अउ छत्तीसगढ़ ला आगे ले जाए म या फिर छत्तीसगढ़ के नींव रखे बर ये हमर पुरखा मन के योगदान बहुत ज्यादा रहिस। त आप मन ला कइसे लगिस ये अंगीठा अउ गोरसी के बात, जरूर कमेंट बॉक्स में लिख के बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।